जी रेडियो तरंग नाल जुड़ी सारी ऑडियंस नूं सत श्री अकाल, मैं गुरमहर। ते अज जिवें असीं सारे जाणदे हां कि ऑस्ट्रेलियन 33वीं ऑस्ट्रेलियन सिख गेम्स होण जा रही ने, साडी जो उडीक दी घड़ी आ उह खत्म हो चुकी है ते असीं हुण बहुत सारे प्रोग्राम्स दे लई रेडी हाँ। साडी जिहड़ी टीम है उह वी पहुँच चुकी है कर्टिन स्टेडियम दे विच। मेरे नाल इस टाइम जुड़ चुके ने नवनीत। इस तो पहला मैं तुहानूं दस्सदा कि अज दा जो प्रोग्राम है, सब तो पहला असैम्बली ऑफ पार्टिसिपेंट्स होएगी, फिर अरदास होएगी ते फिर गेम्स ओथ टेकिंग सैरेमनी होएगी। ये तीनों गेम्स जिहड़ियां ने तीनों दिन चलणगियां, अज सैटरडे ते संडे नूं, ते पूरा दिन इन्हां दा प्रोग्राम होवेगा। अज असीं कोशिश कीती है कि असीं स्टेडियम दे विच पहुंचीए और अपने टीममेट्स दे थ्रू असीं देखिए कि उत्थे कीड़े कीड़े प्रोग्राम्स हो चुके ने ते जो हुण जो करंटली जो माहौल है उह किवें दा है। तुसीं साडे नाल जुड़े रहो ते नाल दी नाल तुसीं देखते रहो कि कर्टन स्टेडियम दे विच इस वक्त जो है उह की चल रहा है। मेरे जो टीममेट ने नवनीत, उह इस वक्त प्रेजेंट ने स्टेडियम दे विच, ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਆਪਾਂ ਜੁੜਦੇ ਹਾਂ ਤੇ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਕਿ ਉੱਥੋਂ ਦਾ ਜੋ ਮਾਹੌਲ ਹੈ ਉਹ ਕੀ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ। ਭਗਤੀ ਸਿਮਰ ਕੈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਲਈ ਤੇ ਆਏ ਫਿਰ ਅੰਗਦ ਗੁਰ ਤੇ ਅਮਰਦਾਸ, ਰਾਮਦਾਸੈ ਹੋਈ ਸਹਾਏ, ਅਰਜਨ ਹਰ ਗੋਬਿੰਦ ਨੂੰ ਸਿਮਰੋ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਰਾਏ, ਸ੍ਰੀ ਹਰਿਕ੍ਰਿਸ਼ਨ ਤੇ ਆਈ ਹੈ ਜਿਸ ਡਿੱਠੇ ਸਭ ਦੁੱਖ ਜਾਏ, ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਿਮਰਿਆ ਘਰ ਨਵਨਿਤ ਆਵੈ ਧਾਏ, ਸਭ ਥਾਈ ਹੋਏ ਸਹਾਏ, ਦਸਵਾਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਸਭ ਥਾਈ ਹੋਏ ਸਹਾਏ, ਦਸਾਂ ਪਾਤਸ਼ਾਹੀਆਂ ਦੀ ਆਤਮਕ ਜੋਤ, ਆਤਮਕ ਸਰੂਪ ਧੰਨ ਧੰਨ, ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਪਾਠ ਦੀਦਾਰ ਵੱਲ ਧਿਆਨ ਧਰਕੇ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸਾਹਿਬ ਬੋਲੋ ਜੇ। ਪੰਜਾਂ ਪਿਆਰਿਆਂ, ਚੌਹਾਂ ਸਾਹਿਬਜ਼ਾਦਿਆਂ, 40 ਮੁਕਤਿਆਂ, ਹੱਠੀਆਂ ਜੱਪੀਆਂ ਤੱਪੀਆਂ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨਾਮ ਜਪਿਆ ਵਣ ਛੱਕਿਆ, ਦੇਖ ਚਲਾਈ ਤੇ ਗਵਾਹੀ, ਦੇਖ ਕੇ ਅਣਡਿੱਠ ਕੀਤਾ, ਤਿੰਨਾਂ ਪਿਆਰੀਆਂ ਸਚਿਆਰੀਆਂ ਦੀ ਕਮਾਈ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰਕੇ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸਾਹਿਬ ਬੋਲੋ ਜੇ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਸਿੰਘਾਂ ਸਿੰਘਣੀਆਂ ਨੇ ਧਰਮ ਹੇਤ ਸੀਸ ਦਿੱਤੇ, ਬੰਧ ਬੰਧ ਕਟਵਾ, ਜਿਵੇਂ ਕਿ ਅਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਕਿ ਉਸ ਕਰਟਨ ਸਟੇਡੀਅਮ ਦੇ ਵਿੱਚ ਅਰਦਾਸ ਜੋ ਹੈ ਹੋ ਰਹੀ ਹੈ, ਤਾਂ ਕਿ ਅਰਦਾਸ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂਆਤ ਹੋਈ ਹੈ। ਸਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ 33ਵੀਆਂ ਆਸਟ੍ਰੇਲੀਅਨ ਸਿੱਖ ਗੇਮਸ ਨੇ ਉਹ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਰਹਿਣ, ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦਾ ਓਟ ਆਸਰਾ ਲੈ ਕੇ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਦਾ ਓਟ ਆਸਰਾ ਲੈ ਕੇ ਆਰੰਭ ਹੋਈਆਂ ਨੇ। ਬਹੁਤ ਜਲਦੀ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਟੀਮਮੇਟਸ ਦੇ ਨਾਲ ਜੋੜਾਂਗੇ ਤੇ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਕਰਾਂਗੇ ਗੱਲਬਾਤ, ਜਾਣਾਂਗੇ ਉੱਥੋਂ ਦੀਆਂ ਅਪਡੇਟਸ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਉੱਥੇ ਜੋ ਮਾਹੌਲ। ਬਹੁਤ ਜਲਦੀ ਜਿਵੇਂ ਹੀ ਅਰਦਾਸ ਖਤਮ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਮੈਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਆਪਣੇ ਟੀਮਮੇਟਸ ਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਕਨੈਕਟ ਕਰ ਪਾਈਏ। ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਜਾਣਦੇ ਹੋ ਕਿ ਅੱਜ ਦਾ ਜੋ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ, ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਅਰਦਾਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਗੇਮਸ ਓਥ ਟੇਕਿੰਗ ਸੈਰੇਮਨੀ ਹੋਏਗੀ, ਅਸੀਂ ਪੂਰੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਲਾਈਵ ਅਸੀਂ ਉਹ ਸਾਂਝੀ ਕਰੀਏ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ 8:30 ਤੋਂ ਲੈ ਕੇ 6 ਵਜੇ ਤੱਕ ਜਿਹੜੀਆਂ ਗੇਮਸ ਹੋਣੀਆਂ ਨੇ ਅੱਜ, ਉਹਨੇ ਕ੍ਰਿਕਟ ਮੈਚਿਸ ਨੇ, ਨੈੱਟਬਾਲ, ਵਾਲੀਬਾਲ, ਬੈਡਮਿੰਟਨ, ਬਾਸਕਿਟਬਾਲ, ਹਾਕੀ, ਗੋਲਫ ਤੇ ਸੌਕਰ। ਤੇ ਜੇ ਅਸੀਂ ਗੱਲ ਕਰੀਏ ਕਲਚਰਲ ਸਟੇਜ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੀ, ਤੇ ਉਹ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ ਉਹ ਅੱਜ ਸਾਡਾ 12 to 6 o'clock ਦਾ ਜੋ ਉਹਨਾਂ ਨੇ ਟਾਈਮ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਗਿੱਧਾ, ਭੰਗੜਾ ਤੇ ਸੋਲੋ ਪਰਫਾਰਮੈਂਸਿਸ ਸਾਰਾ ਕੁਝ ਹੋਵੇਗਾ। ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਫੂਡ ਸਟਾਲਸ ਵੀ ਉੱਥੇ ਲੱਗੇ ਨੇ ਔਰ ਬੱਚਿਆਂ ਵਾਸਤੇ ਬਾਉਂਸੀ ਕਾਸਲਸ ਤੇ ਹੋਰ ਵੀ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਰਾਈਡਸ ਨੇ। ਪੂਰਾ ਅੱਜ ਦਾ ਦਿਨ ਜੋ ਫਨ ਹੋਏਗਾ, ਸਾਰੀ ਕਮਿਊਨਿਟੀ ਬਹੁਤ ਐਕਸਾਈਟਡ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਅੱਜ ਪਹਿਲਾ ਦਿਨ ਆ ਔਰ ਪਹਿਲੇ ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਕੁਝ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ ਕਿ ਆਪਾਂ ਕਵਰ ਅਪ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ। ਤੁਸੀਂ ਫੇਸਬੁੱਕ ਤਰੰਗ, ਰੇਡੀਓ ਤਰੰਗ ਤੋਂ ਲਾਈਵ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਪਾਓਗੇ। ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੋ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਉੱਥੇ ਖੁਦ ਵੀ ਜਾ ਸਕਦੇ ਹੋ ਅਤੇ ਆਸਟ੍ਰੇਲੀਅਨ ਸਿੱਖ ਗੇਮਸ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਉਹ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਇੰਜੋਏ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਅਸੀਂ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਛਾਤੀ ਪਾਉਂਦੇ ਹਾਂ ਕਿ ਉੱਥੇ ਕੀ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ। ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਮਹਾਰਾਜ ਜੀ, ਆਪ ਜੀ ਦੇ ਹਜ਼ੂਰ ਅਰਦਾਸ ਬੇਨਤੀ ਜੋਦਰੀ ਹੈ, ਆਪ ਦੀ ਕਿਰਪਾ ਦਾ ਸਦਕਾ, ਬਖਸ਼ਿਸ਼ ਦਾ ਸਦਕਾ, ਅੱਜ ਵੈਸਟਰਨ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ ਵਿਖੇ ਅਤੇ ਮਹਾਰਾਜ ਪਰਥ ਵਿਖੇ 33ਵੀਆਂ ਸਿੱਖ ਗੇਮਸ ਦਾ ਆਯੋਜਨ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਮਹਾਰਾਜ ਜੀ, ਉਹ ਅੱਜ ਤੋਂ ਇਹ ਸਿੱਖ ਗੇਮਸ, 33ਵੀਆਂ ਸਿੱਖ ਗੇਮਸ ਆਰੰਭ ਹੋ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਗੇਮਸ ਆਰੰਭ ਕਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਗੁਰੂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ, ਇਹ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਕਰਨ ਕਰਾਵਣਹਾਰ ਸਰਬ ਸ਼ਕਤੀਆਂ ਦੇ ਮਾਲਕ ਪਿਤਾ, ਆਪ ਦਾ ਓਟ ਆਸਰਾ ਲੈਂਦਿਆਂ ਹੋਇਆਂ ਇਹਨਾਂ ਗੇਮਸ ਦੀ ਕਾਮਯਾਬੀ ਅਤੇ ਸਫਲਤਾ ਲਈ ਪਰਥ ਦੀ ਸਮੂਹ ਕਮਿਊਨਿਟੀ ਅਤੇ ਸਰਬੱਤ ਭਾਈਚਾਰਾ ਅਤੇ ਸਮੂਹ ਪ੍ਰਬੰਧਕ ਜਨ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਮਹਾਰਾਜ ਆਪ ਦੇ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਅਰਦਾਸ ਬੇਨਤੀ ਜੋਦਰੀ ਕਰਦੇ ਨੇ।
आप कृपा करना यह जो तीन दिन गेमा चलनिया ने सतगुरु ये सिख गेम्स के आप अंग संग सहाई होकर कामयाबी सफलता बख्शिश करनी आप ये सारा कार्ज गरीब नवाज पिता निर्विघनता सहित संपूर्ण करवाना आपस में सारिया प्रेम प्यार एकता इतवाक रह के महाराज सेवा करन दा बल बख्शना अते आपस में प्रेम प्यार बख्शिश करना सरबत माई भाई नूं महाराज कृपा करके इसे तरह रहमत करके गुरसिखा इको प्यार गुरमित्तां पुत्तां भाइयां वाला उपदेश साढ़े सारिया के हिरदे विच वसे ऐसी कृपा करके महाराज ताकि अपनी कम्यूनिटी महाराज अगे भी वध चढ़ के ऐसिया सेवावां दे विच हिस्सा लवे अते रल मिल के आप दीयां रहमतां असीसां बख्शिशां दा सदका पातशाह जीओ इस तरह के जो धार्मिक प्रोग्राम ने कल्चरल प्रोग्राम ने सारे रल मिल के असी मनाईए अते आपस विच खुशियां बंडीए गरीबन वाहे पिता ऐसी कृपा करना सही प्यारे मेल ने जिन्हां मिले आप दा नाम चेता आवे नानक नाम चढ़दी कला तेरे भाणे वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह भोले सोने हाल सत श्री अकाल वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह थैंक यू सो मच ज्ञानी जी सो वाहिगुरु मेहर करन 33वीं ऑस्ट्रेलियन सिख गेम्स जिन्हां दा जी वेलकम बैक जिवें असीं हुणे देख पा रहे सी कि उत्थे अरदास जो हुई है साडे ऑस्ट्रेलियन सिख गेम्स नूं लै के कि सारे जिहड़े कारज ने ओह सिरे चढ़न ते कोई भी उत्थे रुकावट ना आवे सो हुण असीं कोशिश करदे हां अपने टीममेट नवनीत दे नाल कनैक्ट करन दी ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਕਨੈਕਟ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪਹੁੰਚਦੇ ਹਾਂ ਕਰਟਿਨ ਸਟੇਡੀਅਮ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਕਿ ਹੁਣ ਕਿਹੋ ਜਿਹਾ ਉੱਥੇ ਮਾਹੌਲ ਚੱਲ ਰਿਹਾ ਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦੀ ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਕਨੈਕਟ ਕਰਨ ਦੀ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਕਿ ਅਰਦਾਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉੱਥੇ ਹੁਣ ਕੀ ਚੱਲ ਰਿਹਾ ਨੇ ਪਲੇ ਕਰਨਾ ਸੋ ਪ੍ਰਵੀਨ ਪਲੀਜ਼ ਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਨਵਨੀਤ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਗੁਰਮੇਲ ਥੈਂਕ ਯੂ ਸੋ ਮਚ In the name of all competitors, I swear that we shall take part in this 33rd Australian Sea Games Perth 2021, respecting and abiding by the rules which govern them, committing ourselves to sport without a legal substance. In the true spirit of sportsmanship, for the glory of the sport, the honor of our teams, and Australian Sea Games. Thank you so much, Parveen. So, Hanji, aapa saare ne sportsmanship de vich reh ke saare rules follow karke apne games ne jehdiyan oh play karniyan ne. And main hun request karungi Sardar Gurdarshan Singh ji, please oh stage te on so that he can officially open 33rd Australian Sikh Games in Perth. Waheguru ji ka khalsa, Waheguru ji ki fateh. Dear athletes, guests and respected members of our community, welcome to 2021 Australian Sikh Games. This is the moment we all have been waiting for. I would like to thank the volunteers who have worked tirelessly to bring you this exhibition of sports and culture over Easter long weekend, despite many obstacles presented by pandemic. I know the athletes have been training very hard for a long time for this moment. This time has come now to show the fruits of your dedication. This truly is your moment. I wish you good luck, good health, and encourage you to compete in the spirit of the game at all times. It is with great pleasure I now declare the 33rd Australian Sikh Games of Perth open. Thank you very much. Bye.
थैंक यू सो मच गुरदर्शन पाजी एंड यस ऑफिशियली अपनी जेडी 33rd ऑस्ट्रेलियन सिख गेम्स इन पर्थ दे आर ओपन नाउ सारे प्लेयर्स को अपना अपना स्केड्यूल हैगा कि केड़े केड़ी जेडी गेम है किथे हो रही है जेडी कल्चरल स्टेज है दैट विल स्टार्ट फ्रॉम 12 बजे तो अपने कल्चरल जेडिया इवेंट्स ने इत्थे शुरू होंगी मैं थोड़ी जी इनफॉरमेशन देता लंगर हॉल मेरे सज्जे हाथ है जी बिल्कुल एक जड़ा सिंगल टेंट थोनू सामने दिख रहा है दैट इज लंगर हॉल सो लंगर वाला जड़ा टेंट है सो एनी टाइम यू कैन गो देयर ब्रेकफास्ट रेडी है जी जे किसी भी प्लेयर ने किसी भी ऑर्गेनाइजर साड़ी ऑडियंस सारे लिए ओपन है जी लंगर है जेड़ा सो 10 बजे तक है जेड़ा ब्रेकफास्ट है उस तो बाद अपना लंच है नाल नाल चाह पानी सारा कुछ चलता रहना है इनफॉर्मेशन डेस्क है जी जेड़ा दैट इज बिहाइंड दिस स्टेज सो जे थोनू किसी भी चीज बारे कोई भी इनफॉर्मेशन की लोड़ है यू कैन गो अप देयर आस्क देम सो सारे प्लेयर्स को उन्होंने स्केड्यूल है प्लीज बी ऑन टाइम ताकि आप बहुत सोहने तरीके गेम्स आ ओहो कर सकिए ते नाल ही 12 बजे तो असि सारे ने इत्थे जुड़ना है अपना जेड़ा विरसा पंजाबी स्कूल दी स्टेज एवरीथिंग यू कैन सी असि सारे इत्थे होवांगे 12 बजे तो आपा स्टेज ते जेड़ा कल्चरल इवेंट्स ने वी विल स्टार्ट एंड लेट्स गो एंड हैव फन इन द गेम्स थैंक यू सो मच एवरीवन फॉर जॉइनिंग हियर एंड लेट्स स्टार्ट द गेम्स थैंक यू एक होर चीज है जी जेड़ा सिख फोरम है ओह 10 to 5 बजे तक हॉकी स्टेडियम दे विच है जी डायरेक्शन थोनू इनफॉर्मेशन डेस्क तो ले सकते हो सिख फोरम 10 to 5 बजे तक हॉकी स्टेडियम चाहे थोड़ा जा इस टाइम तो भरी है पर जे तुसी इंटरेस्टेड हो तुसी इनफॉर्मेशन डेस्क तो डायरेक्शंस लेके यू कैन गो टू हॉकी स्टेडियम एंड सिख फोरम दे विच 10 to 5 बजे तक थैंक यू जी थर्ड ग्रेम ने
make me wish 1000 times. So yeah, मैंने सब नु फिर एक बार प्लेयर्स नु ऑर्गेनाइजर्स नु बधाई देना वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फतेह. जरूर जरूर जी इतने असी मैं कमेटी के हैगा तो पिछले ढाई हम तीन सालों को तैयारियां चल रही सन जब रब ने सू अज मौका दिता आफ्टर ऑल द पेंडेमिक जी सिचुएशन सी लास्ट ईयर उस तो जो असं देखते हैं तो असी बहुत वे मंजिल तय की है तो इस गुरुद्वारा साधन कमेटियां जो दोनों गुरुद्वारा साहबों के जो संगत हैं उन्होंने बहुत फॉर्म मार के सानू सहयोग दिता है तो असं उन्होंने बहुत धन्यवादी हैं. इस तरह जी आस्ट्रेलिया की सरकार तो वेस्ट आस्ट्रेलिया सरकार उन्होंने भी साड़ी काफ़ी मदद की है असं उन्होंने भी धन्यवादी से रहनी है तो आप सब का असं धन्यवाद करते हैं. होपफुली सारे गेम स्पोर्ट्समैन फिर अपना खेली जाए इन्ना कहना तुम्हें जा रहा है. सब तो पहला तो मैं रेडियो तरंग की टीम का धन्यवाद करता जेडे कि अब सिख गेम सारिया गेमां कवरेज करना है. देखो ये सफर बहुत लंबा सगा पिछले साल होनिया से गेम पिछले तीन साल तो ये जी वर्किंग कमेटी जी सा बनी सी वो अभी बड़ी मेहनत न इस गेमों सक्सैसफुल करने के लिए यतन कर रहे थे. सानू स्टेट गवर्नमेंट फैडरल गवर्नमेंट वो फंडिंग हुई असी एक्सपैक्ट करते 50,000 प्लस ऑडियंस क्योंकि हुण अजे भी जोड़े हालात आ उसी तरह आ बट जी वर्क की संगत है जो सू सहयोग मिले तो बहुत वजी है तो असं आस करते हैं जो तीन दिन है ये वर्थ की सिख जी कम्यूनिटी एक हिस्टरी होएगी आने वाले दिनों इतिहास आप सिर दिन जा रहे हैं. सो जे हजे भी नहीं पहुंचे स्टेडियम के उन्होंने साथ हाथ जोड़ के बेनती है असं गुरद्वारा साहब बैनसपिंग सेवादार होने के नाते भी असं हाथ जोड़ के बेनती करते हैं कि तुम प्लीज़ ये तीन दिन इन गेमों के जरूर हाजरियां करो. जिमें कि उन्होंने पूछा कि गुरद्वारा बैरक सिंह वालों भी और खैरिंग गुरद्वारा साहब ने भी बसों का खास इंतजाम किया हुआ है. तीनों दिन बसा जो दोनों ही घर को चलनिया है तो इतने लैके आओगे बाकी लंगर पानी का जो है वो भी पूरा इंतजाम किया हुआ है तो जी पार्किंग है वो एक जो मेन है जिते अपन स्टेज पर खड़े हाँ ये पिछले पार्किंग बहुत ज़्यादा हैगी है जो किसी फिर भी पार्किंग की समस्या आती है तो जो कटन स्टेडियम उसकी पार्किंग फुली अवेलेबल आ तो बाकी जो एक इतने प्रोग्राम तो चल ही चल रहा है तो कटन स्टेडियम के अज जो है सिख फोरम ऑफिस स्टेडियम के सिख फोरम जो लिखा गया जिद मुद्दा से खास करके साडे बच्चों जो स्कूलों के प्रॉब्लम आदि वह विचार विटांडरा होगा. सो साडी हाथ जोड़ के सारी जी सिख संगत को और सारे भाईचारे को बेनती है कि वो जितने टाइम मिलता छुट्टी है तो इतने आके बच्चों के नाल गेम इंजॉय कर दोबारा फिर लाइव होवांगे और फिर तुहानू अपडेट देवांगे उदों तक लई थैंक्स जी. बहुत शुक्रिया नवनीत साडे नाल जुड़न दे लई ते सानू अपडेट्स देण दे लई जो 3rd ऑस्ट्रेलियन सिख गेम्स कर्टन स्टेडियम दे विच हो रहीआं ने.
ਤੇ ਕਾਫੀ ਲੋਕ ਉੱਥੇ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕੇ ਨੇ ਜਿਵੇਂ ਗੇਮਸ ਓਥ ਟੇਕਿੰਗ ਸੈਰੇਮਨੀ ਵੀ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਅਰਦਾਸ ਵੀ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਔਰ ਸਾਰਾ ਜੋ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ ਉਹ ਆਰੰਭ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਤੇ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਜਲਦ ਫਿਰ ਲਾਈਵ ਹੋਵਾਂਗੇ ਤੇ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਈਵੈਂਟਸ ਨੂੰ ਕਵਰ ਕਰਨ ਦੀ ਤੁਸੀਂ ਰੇਡੀਓ ਤਰੰਗ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜੇ ਰਹੋ ਤੇ ਫੇਸਬੁੱਕ ਲਾਈਵ ਦੇ ਥਰੂ ਦੇਖਦੇ ਰਹੋ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਲੋਕਲ ਨੇ ਜੋ ਅਸੀਂ ਇੱਥੋਂ ਦੇ ਵਸਨੀਕ ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਜਾਣਾ ਚਾਹੀਦਾ ਤਿੰਨੋਂ ਦਿਨ ਛੁੱਟੀ ਹੈ ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ ਬਹੁਤ ਆਸਟ੍ਰੇਲੀਅਨ ਸਿੱਖ ਗੇਮ ਕਮੇਟੀ ਨੇ ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਸਾਰਾ ਕੁਝ ਅਰੇਂਜ ਕੀਤਾ ਹੈ ਜਿਵੇਂ ਅਸੀਂ ਅੱਜ ਵੀ ਦੇਖਿਆ ਸੀ ਔਰ ਕੱਲ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਵੀ ਅਸੀਂ ਦੇਖਿਆ ਸੀ ਅਰੇਂਜਮੈਂਟ ਜਿਹੜੇ ਉਹ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਹੋਏ ਨੇ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਵੀ ਪਹੁੰਚਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੋ ਤੇ ਇੰਜੋਏ ਕਰੋ ਸਾਡੀਆਂ 33ਵੀਆਂ ਆਸਟ੍ਰੇਲੀਅਨ ਸਿੱਖ ਗੇਮਸ ਦੇ ਵਿੱਚ ਅਗਰ ਅਸੀਂ ਪਾਰਟੀਸਪੇਟ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਤੇ ਸਾਨੂੰ ਉੱਥੇ ਜਾਣਾ ਜ਼ਰੂਰ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਸਾਨੂੰ ਵੀ ਹਿੱਸਾ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਥੋੜੀ ਦੇਰ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਇੱਕ ਵਾਰ ਫੇਰ ਲਾਈਵ ਹੋਵਾਂਗੇ ਰੇਡੀਓ ਤੁਰੰਤੋ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝੀਆਂ ਕਰਾਂਗੇ ਕੁਝ ਹੋਰ ਵੀ ਅਪਡੇਟਸ ਤਦ ਤੱਕ ਲਈ ਸਾਨੂੰ ਦਿਓ ਇਜਾਜ਼ਤ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਕੁਝ ਵਕਤ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸ਼ੁਕਰੀਆ